भ्रमर को फूल आजी मागे परिचय भ्रमर को फूल आजी मागे परिचय कि पाइया पिछय थे लगुची संदेह किए तुम्हें आती चमपूरा किए तुम्हें आती चमपूरा चोरा की तस्कर कहे नागर चोरा की तस्कर कहे नागर किए तुम माता पिता के उदे घर कि पाइया से चोएते लागू अछि डर देव की वसुदेव जे माता पिता मोर ब्रजपुरे मोर घर मो नंद कुमार पति मोर घरे नहीं चंती गगस्टर एका मोहि रहुआछि लागुअछि डर किए तुम आती चमपूरा चोरा की तस्कर कहे नगर हे माई चोर अटे मु तुमर तुमे जे मोहर नुहे माई चोर आसिल तो बंधु करिल भल गो बिना में घर पानी मुख पखाल आगो हम तुमको आसटा तो मना नहीं लोग बाग समस्त घर के आसन बाबू आगो आसिल तो बंधु करिल भल गो बिना में घर पानी मुख पखाल आगो बिना अरण्य रगो काठ आनिब बिना हांडी रे गो भात रांधिब जुक्त करतिनी क्षरती की चूल शुणिबे सभार आसिल तो बंधु करिल भल बिना मेघर पानी मुख पखाल बिना अरण्यर काठ आनिब बिना हांडी रे भात रांधिब बोले कौनसी स्वर्गर पानी नहीं मेघर पानी नहीं बिना मेघर पानी बिना अरण्यर काठ बोले बिना जंगलर काठ आउ बिना हांडी रे भात किए रांधी करी खाई थिले आगो माई कुम्हार भी नहीं गढ़ी थीबा बने थीबा गो माई हां आउ से उत्तर भी देव खाली तीनटा अक्षर लागे हां बिना मेघर पानी बोलो जी होय नलकुआ रे तो केन वर्षा कला पेन नहीं देखो बाबू ऊपरे वर्षा हेले पर तो तल के जाउ छे पानी सेटा भी नहीं बोलु सेटा भी नहीं पाताल बोर सेटा भी मेघर पानी का आउ तुमके हेला कथा बाबू तेबे माई जंगल रो काट तो नहीं बोलो बोले हे रोल तोरा चाकुंडा बुटा माने हेटा काट नहीं से जंगल नहीं सीखी सत्य त्रेतया द्वापर जुगे तो ग्यास नीति हेटा भी तेबे ढुलिया डराबे बाबू ढुलिया सीखो सेतकी बेले पैर पानी को मुख
ଅଟଇ କାଠ ଖିପିଲି ମଧ୍ୟରେ ରାନ୍ଧି ଖାଇଥିଲେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଗୋ ସଜନୀ କହୁଛି ମୁଁ ତୁମ ସତ ଜଗନ୍ନାଥ ଗୋ ସଜନୀ ଖାଇଥିଲେ ସେ ଫଳ ତ ମତେ ଭ୍ରମ ହେଇଗଲା ମାଇଁ ସ୍ୱର୍ଗରେ ଫଳିଛି ଗୋଟିଏ ଫଳ ହଁ, ମାନେ ଆମର ସ୍ୱର୍ଗ ମାନେ ହେଲା ମସ୍ତିଷ୍କ ମସ୍ତିଷ୍କରୁ ଯେତେ ଉଚ୍ଚା ଅଛି ସେଟା ହଉଛି ସିଏ ଗୋଟେ ସ୍ୱର୍ଗ ମାନେ ସ୍ୱର୍ଗରେ ଫଳିଛି ଗୋଟିଏ ଫଳ ତା ମଧ୍ୟରେ ଅଛି ସମୁଦ୍ର ଜଳ ସେ ଫଲ କାଣ ସେ ଫଳ ହଉଛି ଶ୍ରୀଫଳ ନଡ଼ିଆ ହଁ ନଡ଼ିଆ ଆଉ ପଇଡ଼ ବି କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ତ ସେନ ହଁ ନଡ଼ିଆ ବି ବ୍ରାହ୍ମଣ ପଇଡ଼ ବି ଫଲ ବଲସେ ବ୍ରାହ୍ମଣ ତେବେ ବାବୁ ହଁ, ଏ ତିନି ଅକ୍ଷର ବୁଝାଇ କହୁଛି ଶୁଣ ଗୋ ରାଧିକେ ମୋର ଆହା ଶ୍ରୀଫଳ କହି ନଡ଼ିଆ ବୁଲଉଛି କହୁଛି ଏହି ଉତ୍ତର ମାଇଁ ମତେ ଟିକେ ସେଣ୍ଟେନ୍ସ ବନେଇ କରି ଦିଅ ତେବେ ମାଇଁ ଖାଲି ଏନ୍ତା ଗୀତ କହିଦେଲେ ତ ବୋଇଲେ ସେତେବେଳେ ବିନା ମେଘର ପାଣି ବେଲେ କେନ୍ଟା ଆସିଲେ ମାନେ ଯେନ୍ ପଇଡ଼ ଭିତରେ ଯେନ୍ ପାଣିଟା ଭିତରେ ଥିଲା ହଁ, ସେ ହିଁ ଥିଲା ପାଣି ବିନା ମେଘର ପାଣି। ବିନା ମେଘର ପାଣି ବିନା ଅରଣ୍ୟର କାଠ ବୋଲିଥିଲି ବିନା ଅରଣ୍ୟର କାଠ ମାନେ ତାଙ୍କର ଭିତରର ଯେନ୍ ବାହାରର ଯେନ୍ ଚୋପାଟା ଥିଲା ଚୋପାକୁ କରାହେଇଥିଲା କାଠ अच्छा ये बेले बिना ऋणर हांडी बोले कि ବେଲେ ବିନା ରଣ୍ଡାର ହାଣ୍ଡି ବେଲେ ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ଖିପଲି ଯେନ୍ ଥିଲା ଭିତରେ ଗୋଭା ଯେନ୍ଟା ଭିତରେ ଥିଲା ତାର ବାହାରେ ଖିପଲି ଥିଲା ଖିପଲି के ସେତେବେଳେ ହାଣ୍ଡି ବନେଇକରି ବାବୁ अच्छा ये ସେନେ ରାନ୍ଧି ଖାଇଥିଲେ भात तो धोप दिसी भीतर धोप ता केना छे ତାଙ୍କର ଯେନ୍ ଗୁଦାଲଟା ଥିଲା ପଇଡ଼ ଭିତରେ ଯେନ୍ ନଡ଼ିଆ ଲାଗି ନଡ଼ିଆ ହେଇଥିଲା ହଁ ଧଲା ବାଲା। ସେଠି ନଡ଼ିଆ ବି ଭୋଉଛନ୍ ଶ୍ରୀଫଳ ଆଉ ପଇଡ଼ हां छणो एगन नोडिया ही गोला छा आर गोटे कतो आर गोटे पचरो हैं? होय आज्ञा हम्म। आज्ञा आगे गोचला के आगे